देखिए भैया, आज हम एगो बेरोजगारी की सुनाए जाता नहीं। अगर अच्छा लागे तो लाइक शेयर कमेंट जरूर करें। ठीक न? रउआ ले खातिर पेश कइल जाता। हाँ, पर्सनली सुन ली। हाँ, दिन पर दिन बिगड़ल जाता देशवा के दशा भाषा बुझब की ना। दिन पर दिन बिगड़ल जाता देशवा के दशा भाषा बुझब की ना ये भैया। लइकन पढ़ाई कके बेचले तरकारी भाषा बुझब की ना। लइकन पढ़ाई कके बेचले तरकारी भाषा बुझब की ना हो। दूसरिका में आई एहू से टॉप मजा आई टॉप। देख ली के आगे का बा। जब जब चुनाव आवे करस सब स्वीकार बा। केहू के बुझात नइखे बढ़त बेरोजगार बा। ए महाराज, लइका सब पढ़ लिख के बताई बेरोजगार बाटे। आज केहू तरकारी बेचता तो केहू समोसा के दुकान करता। सुनी, जब जब चुनाव आवे करस सब स्वीकार बा। केहू के बुझात नइखे बढ़त रे रोजगार बा। बीए बीटेक करे लेला बारी भाषा बुझब की ना। बीए बीटेक करे लेला बारी भाषा बुझब की ना ए भैया। दिन पर दिन बिगड़ल जाता देशवा के भाषा बुझब की ना हो। आई दूसरिका में देखी। अभी देख ली के आगे और भी कितना चीज सुनावल जाता। रउआ कुछ सुनल तो रउआ कुछ समझ में आई कि हमनी का कहल जाता नहीं सब। सुनी जौन चाहता नहीं सब तो हमनी के निकाल देता नहीं सब। ठीक बा। जनता के आगे नेता बने ले बेवकूफ हो। जीतला के बाद कहे रह सब चुप हो। देख ली, जीतला के बाद एकदम पेपर सील मारे के पड़ी। जनता के आगे नेता बने ले बेवकूफ हो। जीतला के बाद कहे रह सब चुप हो। युवा किसानन के बुझ ले लाचारी भाषा बुझब की ना। युवा किसानन के बुझ ले लाचारी भाषा बुझब की ना ए भैया। दिन पर दिन बिगड़ल जाता देशवा के दासा भाषा बुझब की ना हो। दिन पर दिन बिगड़ल जाता देशवा के दासा भाषा बुझब की ना। देख ली, ये हमनी के तरफ से है। और रउआ लोग के तरफ से ही रही कि ज्यादा से ज्यादा लाइक शेयर कमेंट जरूर करी। देख ली, रउआ सबे खातिर हमनी के दो लाइन पेश के ले बनी जा कि देश में का हो रहल बा। बेरोजगार बढ़त बेरोजगार बाटे। युवा सन बेरोजगारी के चक्कर में अपन बिहार छोड़ के बेचारा घर से बाहर जाता रह जा, दूसरे दूसरे साइड जाता रह जा। आज नौबत हमनी के भी आयल बा। यह चीज़ हमनी पे लागल बा कि मैंने ये चीज़ बतावल चाहते हैं हमनी गिरवा सब के समझ में आई कि मैंने बेरोजगारी के कारण हमनी के भी बेरोजगार बनी जाए। पढ़ल लिखल के भाषा समझ ही बीए बीटेक करके कोनो डिग्री कोनो वैल्यू नहीं हमनी के पास। अपना पास घर पे भी रह कोनो बेरोजगारी की समस्या हमनी के सरकार नहीं कर पावत। जना वजह हमनी के सामने दो लाइन पेश के लिए बनी जाए। जय हिंद, जय भारत।